करोड़नि जो कमु हुयो जो तव्हां कोर्ट में पिया वञो। इन फील्ड में जेको आहे नई नई आई आहे ऐं थोरो तकड़ में जेको आहे हिनखे शोहरत मिली वई आहे। हिननि वीडियो रखियो त मूंखे दोस्तनि चयो परेशान चयो त तव्हांजो जवाबु वीडियो में अचणु घुरिजे। इरशाद जो जेको मूं वटि नंबर हुयो उहो बंदि पियो अचे। खोड़ सारा जेको आहिनि सो एप्स आहिनि जिते जंहिं वसीले माण्हू पुॼी सघे। तव्हां चयो त डिलीट कयो? जी हाँ बिल्कुलु, मां चयो त अगरि मुंहिंजी कमिटमेंट पूरी न थींदी त तव्हां डिलीट कयो। दोस्तों 2 ॾींहंनि खां तव्हां हिकिड़ी शइ वायरल ॾिसो पिया, हिकिड़ो गानो इरशाद जागीरानी जो जेको एॾो प्यार ॾेई मारींदी छा, एॾो प्यार ॾेई खारींदे छा, बस कर बस कर बस कर बस कर बस कर बस कर खारींदे छा, प्यार ॾेई खारींदी छा अलाए। बहरहाल हींअर ॾोही बि वेठो आहे, ॾोही तो चओ मुंहिंजो दोस्त आहे, ॾोही बि वेठो आहे ऐं जेको हे कोर्ट में केस पियो थिए उहे बि वेठा आहिनि माण्हू। हे सिंगर कोमल बि वेठल आहे, इरशाद जागीरानी बि वेठल आहे। इरशाद जागीरानी लॻे थो निंड में थियो आहे। साबिर कुरैशी साहब बि वेठल आहे। हिननि जी पहिरियों जेको गानो थियो मेकिंग बि मूं पाण ठाही ऐं उहा मेकिंग ज़बरदस्त थी। वालेकुम, अरे अबा खुश हो, ठीक ठाक। म्यूजिशियन साद अलवी साहब, वीडियो में केर रूबी हूंदी तव्हां सां? वरी अरसे खां पोइ वरी आया आहियो। मुलाक़ात थियणी ज़िंदगी हुई त मुलाक़ात थी वई न। ॾिसो आवाज़ सही तो अचे या वधायांसि घटायांसि? ओके मूंखे ख़बर आहे त हिन गाने जी वीडियो बि माना A1 ठहंदी ऐं वीडियो में बि कोमली हुई ऐं इरशाद बि हुयो। हींअर मूंखे लॻे थो त वॾो मसइलो थियण वारो हो। सो हींअर प्लेटफॉर्म ते वेठा आहिनि सभिनी चयो यार इमरान तूं बि आहे हिन ॻाल्हि जे विच ते। सो फाइनल असां कयूं था। हे कोमल चए पई त मां हिन ते केस कंदमि, फलाण कंदमि। कोमल छा मसइलो आहे, छाजो केस हुयो, छाजो माना अहिड़ो को करोड़नि जो कमु हुयो जो तव्हां कोर्ट में पिया वञो? न असल में कमिटमेंट जेकी हूंदी आहे न उहा पूरी थियणु खपे, करोड़नि जी हुजे या 2 रुपए जी हुजे, लेकिन पूरी थियणु खपे। मतलब कमिटमेंट पैसनि जी हुई? जी हाँ, कमिटमेंट पैसनि जी। कमिटमेंट पैसनि जी हुई? साईं खोड़ सारा मसला हुया, उन्हनि मसइलनि खे हल करे वियो। बहरहाल हाणे परेशान थियण जी ॻाल्हि नाहे। जेके परिस्तार मुंहिंजा आहिनि या कोमल जा आहिनि उन्हनि खे परेशान थियण जी ॻाल्हि नाहे। मिसअंडरस्टैंडिंग थी वेंदी आहे कॾहिं कॾहिं। असांजे विच में हिकिड़ो हमराह हुयो जेको ईद ते हलियो आहे ॻुठ, उन्हनि हिन सां राब्तो कोन कयो। हुनजो हिननि ते एतमाद आहे ऐं उन सोचियो पिए त कोमल सां मुंहिंजो डायरेक्ट वास्तो आहे, राब्तो आहे, त मां हुनखे ॿुधाए छॾींदुसि। हुनखे ॿुधाइण में थोरी देरि थी वई। देरि जे करे हाणे हुन सां असांजा राब्ता बहाल थी विया आहिनि। हाणे हुन चयो आहे त ओके थी वियो आहे। हुनखां पोइ हाणे घबराइण जी का बि ॻाल्हि नाहे। हाणे कोमल ओके आहे ऐं साबिर भाई बि ओके आहे, मां बि ओके आहियां। नंढो कमु हुयो, उनखे हरूभरू फशी करे कोमल खे बि अॻिराई न करणु खपे, उबराए बि न करणु खपे। उनजो जवाबु जेको आहे सो मूंखे वीडियो में इन करे मूंखे बि न करणु खपे हूअं त, पर वीडियो में जवाबु मां इन करे ॾिनो छो त हिननि वीडियो रखियो त मूंखे दोस्तनि चयो परेशान चयो त तव्हांजो जवाबु वीडियो में अचणु घुरिजे। पोइ मूं इन करे वीडियो में जवाबु ॾिनो। सो हाणे अलाह जो शुक्र आहे त मसइला हल थींदा, छो त कलाम ते इलाही महिनत थींदी आहे। हिकु त शाइरी लिखीसीं, वरी म्यूज़िक जे लाइ टाइम वरितोसीं, वरी म्यूज़िक उनजी ठही, वरी स्टूडियो वियासीं, स्टूडियो बुक थियो, वरी उनखे रिकॉर्ड कयोसीं, वरी उनजी जेका आहे असां वीडियो ठाहीसीं। माना एॾो खफ़ो हुयो। ही महीननि जा कम आहिनि, महीननि जो कमु। माना तकड़ में असां पाणी हुन ते फेरे छॾियूं। 2 ॾींहंनि में तव्हां मतिलबु तकड़ में कयो? कोमल चयो त वरी डिलीट कयो। जंहिं मूंखे तव्हां चयो त डिलीट कयो? जी हाँ बिल्कुलु, मां चयो त अगरि मुंहिंजी कमिटमेंट पूरी न थींदी त तव्हां डिलीट कयो। हू जेको मुंहिंजो असिस्टेंट हुयो गुलदा हुयो, उन्हनि सां मुंहिंजो राब्तो न पियो थिए। उन्हनि जो नंबर मुसलसल बंदि पियो अचे। पोइ मसइलो तव्हांजो रुॻी नंबर हुन सां कॉन्टेक्ट न पियो थिए त तव्हां कोर्ट जूं ॻाल्हियूं बि कयूं। मां तव्हांजी वीडियो ॾिठी, तव्हांजो कॉन्टेक्ट न पियो थिए न। इरशाद खे कॉल कयो आहे तव्हां? जी हाँ, इरशाद जो जेको मूं वटि नंबर हुयो उहो बंदि पियो अचे ऐं ॿियो नंबर मूं वटि न हुयो जेको ऑन हुयो उन्हनि जो। सो इन करे मां इहो वीडियो में बि हिननि खे चयो, हिकु त मुंहिंजो पुराणो नंबर उहो बंदि आहे, सभिनी वटि उहो आहे जेको पब्लिकली नंबर आहे। मूं हिननि खे इहो वीडियो में बि चयो त तव्हांखे मुख़्तलिफ़ एप्स आहिनि, तव्हां इंस्टाग्राम ते मूंसां अप्रोच कयो आहे, मूं ताईं पहुचो आहे, मैसेंजर ते ॻाल्हायो आहे। अॼुकल्ह त टिकटॉक ते मैसेज ईंदा आहिनि। खोड़ सारा जेको आहिनि सो एप्स आहिनि जिते जंहिं वसीले माण्हू पुॼी सघे थो, मैसेज करे सघे थो। बहरहाल हाणे तव्हां इरशाद जागीरानी तुंहिंजे चवण सां त मतिलबु कोमल ओके आहे, ठा थी वियो आहे। कोमल पंहिंजे वात सां बि त चए न, मतिलबु एतिरो ई वीडियो वायरल थी आहे, माण्हुनि खे इहा ख़बर आहे। उन खां बि त पुछूं तव्हांखे छा हींअर कमिटमेंट जो जेका थी उहा पूरी थी वई? जी हाँ, हाणे जेको आहे कमिटमेंट पूरी थी वई आहे ऐं हाणे मां ओके आहियां, रिलैक्स पई कयां। सो हाणे वीडियो तव्हांजो सुबुह था नेक्स्ट टाइम तव्हां को बि माना हिन गाने ते दावा नथा करे सघो, सोचे छॾियो? न हाणे त मां पाण चई छॾियो आहे इरशाद खे त गानो डिलीट न कयो। इन खां रुगो इहो पुछा कयो त वीडियो हाणे डिलीट कयूं न कयूं?
न न गानो हाणे डिलीट नाहे करणो न इहो अञा ताईं हुन में रमज़ में नथी चए इनखे खिले पुछण तरीक़ो ॿियो गानो डिलीट कयूं न न गानो डिलीट करण जी हाणे ज़रूरत ई न आहे न बस ओके पेमेंट जो मसलो हुयो उहो थी वियो जी जी जेके बि मसला हुया मतलब हल थी विया जेके बि मसला हल थिया वरी साबिर कुरैशी साहब जो मां थोराए थो आहियां जे विच में ट्रैकड़ी कई आहे असांजे विच में अॼु मुंहिंजी बैठक ते आया आहिनि ॻाल्हियुनि सां डायलॉग सां इलाही मसला हल थींदा आहिनि अब मसलो हल थी वियो आहे मसलो एॾो वॾो न हो छो त असां फील्ड जा माण्हू आहियूं ऐं फील्ड में रहण चाहियूं था बिल्कुल कोमल जज़्बाती थी वई थोरो जज़्बाती छो त ज़ाहिर आहे हिते हिन फील्ड में जेको आहे नई नई आई आहे ऐं थोरो तकड़ में जेको आहे हिनखे शोहरत मिली वई आहे बैलेंस न पई थिए बैलेंस न चवंदा आहिनि त उहो ड्रो जेको आहे उहो उठ जलींदो आहे सो इन करे जो छो त हिनखे जल्दी में माना शोहरत मिली वई आहे सो इन करे जेको आहे थोरी यार ॿी ॻाल्हि माफ़ कजांइ जागीराणी सां गॾु जेको बि थो हुनखे शोहरत मिली वेंदी आहे न शोहरत ज़ाहिरान इरशाद जागरानी जो नालो आहे माशाल्लाह हिकु रेस्पेक्टेबल पर्सन आहे सो पैसनि जी का अहिड़ी मसलो न हो छो त असांजो जेको मैनेजर हो कोमल जो जेको मैनेजर हो उन सां जेको आहे न थोरो कॉन्टेक्ट न पियो छो त हू ॻोठ हलियो वियो उन सां बि न पियो थिए जागीराणी सां बि न पियो थिए हा इरशाद सां बि कॉन्टेक्ट न पियो थिए एॾे ॾींहं पैसनि जी बि ज़रूरत हुई हा इन करे जेको आहे इहो सॼो जेको आहे इहो थियो आहे बहरहाल हाणे त सभु कुझु थी वियो आहे हाणे कोमल ख़ुशि आहे हाणे जेके बि मसइला आहिनि और ओके थी विया आहिनि दोस्तो हिननि जो पाण में हाणे ठाह थी वियो आहे मुंहिंजे अचण खां अॻु में तक़रीबन साबिर कुरैशी ठाह कराए छॾियो कोमल खे ॿ टे शयूं हुयूं जेके उहे फाइनल वेही हिते डिस्कस थियूं ऐं ओके थी वियो आहे हाणे कॾहिं बि अहिड़ो दावा न कंदी ऐं थोरी खिली ॾेखार छोकिरी कलाम का चइजांइ हे गानो तव्हांखे यादि आहे माण्हुनि सभिनी खे यादि अथव तव्हां पाण ॻायो आहे थोरो गुनगुनायो भला एॾो प्यार ॾेखारींदे छा एॾो प्यार ॾेखारींदे छा बस कर मारी दे छा बस कर बस कर बस कर बस कर बस कर बस कर मारी दे छा एॾो प्यार ॾेखारी दे छा दोस्तो प्यार जी ॻाल्हि प्यार में रहिजी वई ऐं पाण में हींअर हीअ जेका ओताक आहे इरशाद जागीराणी जी ओताक आहे ऐं इरशाद जागीराणी जीअं कॉन्टेक्ट थियो त उन्हनि खे घुराई पाण वटि ॻाल्हाई मूंखे बि कॉल कयनि त इमरान तूं बि अचे यार तुंहिंजी वीडियो में इहा सभ खां पहिरियों वीडियो थी ऐं हींअर तुंहिंजी वीडियो ज़रिए हे मैसेज वञे त सुठी ॻाल्हि आहे मां बि हाज़िर थी वियुसि दोस्तो हिननि जे विच में ठाह थी वियो आहे का एॾी वॾी ॻाल्हि न हुई बेसिकली विच में हिननि जी जेको कॉन्टेक्ट न पियो थिए हिन मैनेजर सां न इरशाद जागीराणी सां छोकिरी थोरी जज़्बाती थी वई ऐं जीअं चयो साबिर कुरैशी त हिनखे जल्द में शोहरत मिली आहे इन करे बैलेंस न करे सघी पर मां चवां थो बैलेंस करे वई आहे हाणे त बैलेंस करे वई आहे न ऐं नेक्स्ट टाइम वरी इरशाद जागीराणी सां कमु कंदी पेमेंट अॻु में वठंदी आहे बाद में अॻु में वठंदमि अदा इहो सिखी वई आहे त पेमेंट पहिरियों कमु पोइ असां महीनो पहिरियां पेमेंट जमा कराए